तो इन्ना नाम एन्देर गे इसन जमा मंजका रअदर, अदिन ला अख़ालदर होले कि नम्है समाज अक्कु खतरा लगी और इदिन नमन खोड़ना रई और अख़ना रई कि नम्है धरम एन्देर हिके और नाम पढ़ाई लिखाई ननर की हूँ दूसर धरम नू कादर और दूसर धरम नू रीत रंग ती नाम अकय खुशी मनाबअदर, पहें अपन धर्मन एन बंदर। और होरमर बअनर कि अपन धर्म ईद अपन धर्म हिके, ईद एंग्है धर्म हिके, बआ की बअनर, पहें होरमर की पहचान रई। लेकिन एम्है आदिवासी की बअनर एन्दरा हूँ पहचान मल्ला, सरना एन्दरा हूँ मल्ला बआ की, और आर हूँ बअनर कि नाम प्रकृति की पुजारी हिकदर। और प्रकृति की पूजा नन्दर से ले नम्है पहचान एन्दरा हूँ मा ख़क्खरई, पहें नम्है जिया नू चाला आयो अरा धर्मे बबस की हुरमी रई। और नाम अक्कु पढ़ाई लिखाई ननर की हूँ, एमन हूँ, एंग्है आयो बाबा कुँड़ुख़ कत्थन मा सिखाबाचर और नाम अन्ने लेकन कुँड़ुख़ कत्थन हूँ मोधरआलदत। से ले एमन कुँड़ुख़ कत्थन सिखाबअना रई। नाम बअदर कि एम असम नू रअदम तो बंगाल नू रअदम बआ की असामी बंगाली सिखाबअदत। पहें अपन कुँड़ुख़ कत्थन एम मा सिखाबअदत। और अदर अति तरह ता पोशाक गुट्ठी अत्तदत, पहें नम्है आदिवासी की पोशाक तो हिके साड़ी अरा धोती, लेकिन एम साड़ी धोती मा अत्तर की जींस टॉप अत्तदर और मॉडलिंग जमाना नू कालदर। एम्है भैया बहिन हूँ अन्नेम नन्नर। और अक्कु आयो बाबा हूँ एमन बअनर कि मला एन पढ़ाई लिखाई एन नौकरी नन एमन मा सिखाबअनर। से ले एमन इदिन समझना रई और कुँड़ुख़ भाखन सिखना रई। बाहरी गा मल्ला पहें अपन अपन एड़पा नू हूँ कम से कम कुँड़ुख़ भाखन एमन तेंगना रई और कुँड़ुख़ कत्था दिम कछनखरना रई। कुँड़ुख़ कत्था दिम नम्है पहचान हिके। से ले इदिन मोधरना मल्ला। और सन्नी सन्नी भैया बहिन रअनर, इदी तिम नमन सरना धर्म की शुरुआत नन्ना रई। इदी में इन्ना तक खतर की नेला नेता बनोर और पढ़ाई लिखाई ननर की डॉक्टर, इंजीनियर, पुलिस फौजी हुरमी बनोर और इदी नम्है समाजन आगे बढ़बओर। तो बग्गे कत्था एन मा बओन और बाल सरना प्रार्थना सभा सत प्राकृतिक भी शुरुआत नन्ते हुए एन बाल सरना प्राकृतिक सरना प्रार्थना सभा आयोजनकर्ता चितरंजन बबस रअदस, आसिन हूँ बहुत बहुत धन्यवाद नन्दन कि बाल सरना प्रार्थना सभा की आयोजन नंजस और एमन इवंदा लेखा अंड़साचस, औंगे एन बार बार धन्यवाद ननोन। तो इन्ना एन बाल सरना प्रार्थना सभा की विषय नू हूँ ओन्टे कुँड़ुख़ डंडी भजन दिम हिके, पहें थोड़ा सा अलग लगो निमन। एन्देरगे कि नम्है समाज ता कत्था ती मेल जोल रई, तो बग्गे कत्था मा बओन और अपन भजन स्टार्ट ननोन। का खेल असना नू संगे चिओर, खेल करताल असना नू संगे चिओर। चोआ चोआ भाईरो, चोआ बहिनीरो, चोआ चोआ भाईरो, चोआ बहिनीरो। सरना धरम नम्है डुबुरा लागी कुँड़ुख़ भाईरो। सरना धरम नम्है डुबुरा लागी कुँड़ुख़ भाईरो। चोआ। असोचोत, और ओंगोन असोचोत, होरमत ओंगोन लेम असोत। इदी बाद नू अक्कुन पंडरिया पद्दा ता डांस मंडली रई।